इंग्लिश मारा ये गुंडा के ना मारा सचिना मुआ देबूंगा कि हम काल हुए ले ले जा अरे तो यही बात पूछा बाजल है कि ना मार चोट कोन पिटाई लोने उ लोग ज्यादा रखेला का वो रखेला नु उहे तो हम लाना रखेला चलो ना तार के दिखाओ तन चलो हथियार हम थैले मुड़ी तो कि ना चल तो हमारा साथे हमारा गांव के टॉप किसान जौन हमेशा खेती में लइका तत्पर रहला और सब देखी या समझी कैसे खेती होखेला। धान कितना गइल भाई अब सोचल कैसे गइल है बीघा पर कितना क्विंटल गिरल बा बीघा पे कितना गिरल बा 1 बीघा पर का धान का हमारा मालूम नहीं है कुल उहे जाने लसन माने पहले से बढ़िया गइल बा कि खराब गइल बा खेती में खराबे न गइल हुई पहले से खराब गइल बा पहले से खराब और सम्मान जो धनऊ नहीं है कितना को बीघा है तोर खेत हो 1.5 बीघा है कहत नहीं छी कितना निकलो धनवा गिरल बा ए मतलब 2 टाली माल गिर रही और कितना गिरो तो तुरंत कितना देला है हमारे के देलबन होतो नहीं से देलबन कथा जारी बड़ा बेचारा मेहनत तो खेत हां तना मेहनत कोनी खाद भी गलत बात आ अपन में हुमा से खाद भी जान का भाई गड़िया से खुश होइले नु एक और खेत है के मिला देना अपनो खेत है के मिला देना देखो संजीव चा के रहत ने नु धान खेती करे रही हां पूछा होई रहबे कर हां रही ना का हो ठकुरी हां चल दला खाए का को ठकुरी को भी किसाने हम एक नंबर के रात भर ही खेत पर रहले हमारे बचपन के दोस्त इनका हम कहानी की फर्स्ट क्लास के तरह के काड़ा किनवा दे हाथ में पहनी है तो ये हमारा के भरल समाज में कल कहत रहे कि तू लफुए निकल हमारा खातिर किन ना अरे तू अइब तब न हमारे हम तोरा खातिर किनब ना हमरा इहे चाहिए इहे चाहिए यही में के ना किन देब सेम ना इहे ये बुकाई पूजा करावल हनु बट मर्दे झूठ हो हमार बामत ना तहरा पर चढ़ी जी है पूजा करावला पूजा करावल बनापुर धाम के देख तेरा विश्वास नहीं है नु ला देख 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 धगी बांध बागी नहीं देख ला पूजा करावल हां हई काड़ा या के हम देबे कल रहनी हां तो एही में के सेम काड़ा तारा के हम दिवा देब 150 रुपया के हां सेम एही में किन के तरह के दे देब तो हमारा चाहिए बाग हो वाला दोनों रे बाग है तो मुंह वाला शेर वाला मिली शेर वाला दोनों रे बराबर शेर वाला मिल मिली हां बराबर मिल जी नहीं शेर मिले हम खोज के हार गुनी वो दिन खाद ले गो रही का एगो सियार वाला मिल रहा सीआर वाला चाहिए नु सियार वाला मिल रहा सीआर वाला चाहिए सीआर वाला अरे काली भाई तो जैसे कड़वा ना रहला बाघवा वाला बाग होइसन रहला दोनों रे हां उ हाथा ने को मोट रहला सियार वाला चले सियार वाला अरे कोई सोनो को ठीक बा सीआर के चाहिए कि बाघ के बाघ ही होला ठीक हम समझ ही नहीं हरिओम के मामा का बोरा पूरा पता मनु वो हम जानते हैं वो जो सियार वाला मिली भाई ये सीआर वाला मिल जा के शंकर भगवान जब शेर वाला थोड़े मिली ना मुझे सापवा वाला मिली मुहवा वाला रह गई हो जानो तो जवानो तो हमनी के ऊ ना चाहिए घूमला भाई ओ हमनी के ऊ ना चाहिए हमनी के बाघ होला चाहिए दोनों रे तरी शेर मुंह बोले बा अरे पीछे पीछे ही घूमा तो भाई जी लरुआ सब का कहतन या भिखारी के काड़ा किना के दिया उ सापावा वाला सापवा वाला के शेर होला शेर वाला हां तो शेर वाला काड़ा इनका के दियाई आ वीडियो बना कर सबको दिखावल जी कब दिया था इनका के लेके हम जाई बरहपुर आ काड़ा किना इनका खातिर खूब बढ़िया जवन ही कह दिए तौने किना जाई उ काहे ना 500 कहो को चाहे 1000 रुपए कहो कौन फोटो छोड़ो जौन तू कहब काड़वा को फोटो छोड़स अच्छा सुनो ना भाई जी लोग एगो बढ़िया फोटो इनका खातिर बताई जरूर सब भेजी जा कि कैसन काड़ा इनका के दिखावल जाओ इनका पसंद आ जाई तो उन्हें काड़ा इनका खातिर किना जी अब उ कतनो महंगा होकर चाहे सस्ता होकर गलती बात करनी है कि सही बात बा सही बा ठीक का हरिओम सियार वाला चली बे ऊ का हुई ए मादे तो सियारो जानवर है नु हवा सो आई कब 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 बताई हुई ई बस आधा एक घंटा में हमारा मेरी मैसेज आई हम देख ले खाना खा के तो बता दी आओ तू खाना खाइए भाई जा खाना खा के तब आवो अभी 8 बजे तक खानो ना बनल है उनका केहन हो मैं नी नु बा लेट तू कहिए फ्री बड़ा बताओ खाली कहिए बड़ा खाली अभी कहां पुआरे बांधे के बताओ खाली होई है तो ये प्रसाद ले ले जो विष्णु भगवान के प्रसाद आइल बा ये सब गांव के दृश्य बा रात के आग तापत नहीं जा समय हो रहल बा 9 बजता लक्ष्मी आ बाबा ले आके विष्णु भगवान के चनामृत देनी है तो भिखारी तारा का काड़ा आई खूब बढ़िया आई कड़ो आई कनियो आई काड़ा किने चल बनो कनिया भाई हमारा टाइम नहीं देखो ए जे आन दिहनी है ए कर पोही चूका करई मोर दे ए कहत तरह है कि सलिया से बात करने भिखारी क्या करई है सर उ करावे अपना के भाई करई है भइल के भैया ओकर बियाह भइल के अबे भइल बा तो उ करई है झूठो बोलेला सही मर दू
जानत नहीं होगा रखे भिखारी आइल बड़े हमनी गाँव के हम एकदम सुपर स्टार वह सब समझिए कि लोग हम वीडियो में देख के तो इनके से बात कर जाओ बहुत मजा आई। शिवाला पधरा तारी सरस्वती जी दुर्गा ना रखें हैं दुर्गा धरा ही ना रही तो अब ना धरेंगे फिर अब पर साल नु धरे हैं। और साल का यही साल ना हाँ तो अब ए साल का है। हाँ 2026 आ गई। अब गेहूं का दिन कटाई हाँ तो वो साल हो जाए अब फिर पर साल धान रोपाई नु क्या अब धान ना रोपाई गेहूं कटाई तो फिर तो कौन साल दुर्गा जी है अब हाँ कुवार में दुर्गा जी के पड़ेला दुर्गा पूजा। यही साल 2026 में है ना हाँ तो कहते हो साल उ जवन हिंदू कैलेंडर के हिसाब से चल रहा बा तो हम कौन विदेशी कैलेंडर से ना ना कुआर कार्तिक वाला वो नहीं तो कहता वो साल होई बहुत बढ़िया ना हाँ कि तो हमनी के हिंदू कैलेंडर के हिसाब से होली से नया दिन शुरुआत होला नया साल के। अच्छा अभी अगर रहती वो साल नहीं किया बोला वो साल होई बात समझा रही हूँ बहुत आगे तक बात बहुत आगे हिंदू कैलेंडर के हिसाब से होली हमनी के नया साल होला। हो तो कल शाम तक बता दी कड़ा बा हाँ कल शाम तक बता दी हरिओम कल ते जइबे ब्रह्मपुर हां तो ले ले है ना इनको संगे बैठा के ले चल चलेगा नहीं तेहु चल ना हां का अरे तू ले लो है ना हम इनका से ले ले आराम से चलिए छोला वाला खाइए पूरे रात ना हमारा टाइम नहीं है पुगारा देखो हाँ अरे पुगारा बनवाए को बस सारे ये बड़ा पूरे होती है आ जाए तो होते तो का काम पर गाड़ी में घरवा दिखा दूं तोरा कनु कहूं का हम घर देखले बनी ओकर हम गोइला रही सिलका में। हाँ वो जी नहीं उ दोसर घर है अरे वो हम देखले बनी ब्रह्मपुर में बरहपुर में। हाँ खादा वाले गोरे के तो घूमते हैं चोटिया पर छोला खाते हैं हमरे से चिकल बा तो घूमत तो चटिया थोड़े घूमत मिली हो घरवा देखत नहीं काम घरवा हम देखता नहीं हुनिया बा गोइल बनी हम ओकर हमरे से छिपल बा घर के तो बताओ ये क्या बा छोड़ो ओकर का नाम लेबो ओकर भूतन होइल गोइल भिखारी तू हमारा संग चल 2 दिन बाद 3 दिन बाद जबे खाली हो खा लाण लाण मारो गराई रही हम ई बात तो बा लाण गराई रही तू 2 दिन 3 दिन बाद खाली बाड़ा हमरे से नदी में रहनु इनकर जाके बांस काटा गइल उ जैसे उमा बागर हटी पर अब तेना रती तो बियाह ना होई लाण भई रही तो ना आ ताको ताको तोरे चलते बियाह हो गइल कि सरवा लेके भागी जाई हई बहिचो दवा खेला कोइले ले गेल बड़ते पहले सुबह हई खेला कोइले बा फूल कुंवरी के ना तेकरा बहिनी के ई कैसे खेला कर देला मर्दबा ओकर एगो बुआ ओकर पढ़ल मुश्किल कर देले रहे एकरा बहिनी यार मारत ना रही रे एकरा माई के चोदो इंग्लिश इंग्लिश मारा हो ना इंग्लिश मारा हो गुंडा के ना मारे सचिना में मुआ देबूंगा कि हम काल हुए ले ले जा हो गेल भाई अरे तो यही बा पूछा बाजल है कि ना मार चोट कोन पिटाई लोने उ लफुआ हो गेल कर गोली घुमा गोलियों ले लेके घूमता उनका भी झाट के बार हमरा से ज्यादा के हथियार रखेला ना का ई बात तो बा भाई हमरा से ज्यादा ये रखेला तो का वो रखेला नु उहे तो हम लाना रखेला उ चलो ना तारे के दिखाओ तन चलो हथियार हम थैला मुड़ी तो कि ना चल तो भाई हमरा से ज्यादा रखेलो नी घोसड़ी वाला भी खाए के बा के हथियार रखी चल, लाच तो सुनो चलो देखल जाएगा रहेंगे सुनो ए देखो लाच चप्पल खोलो चुंगाई हाँ। रहे साड़ी के दुकान हाँ हाँ ओ जावस हो तो हम कोई नहीं कहनी कहू तू रखल बा दुकान पर हाँ। आई साला लड़की अभी सता दुकान पर साड़ी देखे आई घूमता नावा डी के काली में तो ऊ कहता हमारा शीतल साहब का लड़का हाँ। ई बात तो रुको रुको करे गाड़ी में धासो तनिया बताई तो चलती बा भाई मार तबा को पिटोला सर हो जा भागल आई ले जाता फिर हमार चाचा के लड़का रहे भीमा में हाँ हाँ कलश नु कि चल चल हमरा सब बाहर तो कहता का चौकी जाई नु आई फोन किनो किना गोलाई फोन आ का बढ़िया के भोसड़ी वाला को नौकरी लगल है गार्ड में कहता का ए में हमरा पोसाई ना पड़ेगा हाँ? तब का करबे इंजीनियर कर बतारा बहिनी के से आ दिन भर गांजा पिए तर आ पुआरा पर हम चलत तो निमन लगता ओए बबुआ बात सही बा बहिनी के सुदूर बात सही बा भाईवा के वायरल करी जे महाराजा किसन कंटेंट चाहिए बा सबके साफ हम कही न जानी जे आ ई कहता के मार दी धक मुंगा देबे सर के कालू लेकिन ये भिखारी ई सरवा भी ग्रुप बा 10 गो लड़का लेके बार चलता। बैंक के भी पकड़ा के मरवा दी जानता ई मान लगी पटक दी है ना गांव में वो कहीं ले जाके गोली बंदूक से हटा देंगे बैंक देहे ओका देहे में जान पर मर दे बहुत दवा पिएला जान नहीं छनु बंदूक चला जान थोड़े चाहिए बंदूक कलान मुड़ी ओकरा बुझाई गोली चलावे दिखाओ तो रहे खाली गोली हमरा से ज्यादा का हथियार रखल बंदूक उनकर कौन हथियार है बतावा ना क्या जाने कौन काटा दिखाओ तो हथियार का नाम हमार भी काता वाली नहीं खे नगद कीन के लेल बनी हूं कोनो चोरुआ ना कितना के? चोरुआ ना कितने का लग रहा मर्दबा अभी उनका 1000 रुपया दे वही के बा उनका के अभी बाकी ये बा बाकी कितने ये का? बा आए बेचले रहन
हमरा के 9.5 लाख रुपया ले रहन कलम के बिखरे तोरे कलम के 9 लाख रुपया 9 लाख ऐसे कुम कर हम काम कोई ना नु यही पिस्तौल रहेगा खाता वाली रहे ही गोली लोडे रहे 9 लाख दे हां हमारा के कमे दाम में कौन जाए दे बिखरे तोरे के हम ते भीरी के बारे हमरा के काम करता है और 1000 कोई होई तो दे दी और ठीक बच्चा माने 9 लाख में 1000 रुपया बाकी मर्दा 1000 रुपया का देवे के बाद 9 लाख में 1000 दे बारी ना घट थोड़े घटल बता देबा ना 9 लाख में मना किन ले जवान 1000 रुपया का घटा दी फिर बाद में काटा ले ले जवान 9 लाख के काटा और 100 रुपया के 1000 एक आई को सुन ले भाई ई सचिना बा एक 90000 के काटा ना हां एक 90000 के बड़की हिए का बड़की ना बड़की लेके चली बगली में लेके चल रहा और बगली एक तार से महंगा है भिखारी एक 90000 के वो तो हमार फूस फस ना करेले और गोली चलाई नु तो गोलिया गाना गावत जाले ना गाना गावत जाले हम फूस फस ना कलो ओकर आवाज सुनबो न तो तू तिहा जीबो हम सुन ए हां 90000 हम हो ले तनी अपन आ सचिनो ले वो काल हां काल पुआरा ना बनाई कल का जे अभी है तो सचिनवा ना भेटाइए कर बहिन तो सत पवनी हो यो बात हम तो याद दे बाकी सचिनवा भेटाई ना अनि ओकर क्वेश्चन बा हमार क्वेश्चन बा देख लेबो हां एरे वो सही मर्जी साला देखी हो नहीं कर बहिन तो सचिनवा दोस्त हो तोरा ओका देह में जान बा कैसे कैसे मर जाई मार चपल पिटाई ले बाहर में पिटा के आई लो कर तो काहे मर जाई जल्दी काहे न मुई लंठई कर दे मुई ना गंजो जो पियत का गांजा पियो तो के बेटी बहिन जी पहे तो मराई ना बोलो बताओ स्कूली बैठल तो होइया हां एकर काहे ला खिस्सा कहनी है कि साला पढ़ल मुश्किल कर देले रहे कोठी भी कहे का नंबर देबू अपन जो तरे पे कोई साला कोन की जाए तो हम जाई तो गांजा पियो तो ई मत बोला के कहता नु सुन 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 मारे लगलन तब ओका बिहाने फिर हम दुआर छोड़ देने कोन ना अब हम ना जी सच्चा आदमी है जवान हां आई तो मार बेड़ पिटाई रहे सचिन में पूछी हो भीमो देखले बा हमरो के एगो रहे बाबा नवा है चाचा के लगे मड़ैया का हालत तो हो रहे ओ संग में का हां पता नहीं तू ले ले बनू तो हम अंकल से ले जाके सुनो ना भिखारी राजीव खान अगर काल चल जाई इनका कहना है कि हम बनारस जाकर लेके आए बनारस से तू ले ले तो जाके बरहपुर ना मिली तो जाके ओजे से तू ही ले ले तो भाई जी लोग भिखारी तो कहत रहे कि बनारस से जाके कड़ा लेके आ जी हलो लेकिन ई बौराहवा के ई नहीं पता कि बनारस हमने यहाँ से 250 किलोमीटर दूर है ठीक है बा अगर बरहपुर ना मिली तू साथे चलिए सोमवार के अगर बरहपुर ना मिली तो तहरा का छोड़ब घर है अपन एक दिन बाद निकल जी बनारस ठीक है सही बात अब गलती ना ठीक है ठीक बा हरिओम चल चलिए तो ले ले जे हरिओम का पसंद जो ले ली हां एकरो मन लगी अपन जौने अब बड़ न तो ली हो ना तारा हाथ के सकेत चाहिए करे ऐसन सकेत हां गिरो मत सकेत बानू के तोरी बड़े रह के लिकलियो जाई ढुकियो जाई हां समझ गई नहीं तब कौन दोस्त सुतलम निकाल लिया से का फायदा बे के निकाली हम घरे सुती ना केहू निकाली हमारे हाथ में से ओई को साल के काड़ा हो गेल केहू निकलबे ना कोई मर दे काड़ा निकाली हम हाथ में के शेर वाला निकाल लिया सनु ना निकली तो सादा वयस नहीं से निकाल केहू ना निकाली हम सही पीतर के चिनौटी में कोनो जन लेइए ना लिहन हाथ में फुसुला के हां ये अंगूठी लगले बेचानी कोनो जन ले लिहन फुसुला के तनी चिनौटी देखी जा भिखारी के तनी चिनौटी दिखाओ बाबा मर्दा कोनो ले लिया पीतर के मर्दे स्टील हमरा की ना स्टील है देखी सब है स्टील है हो पीतर के चिनौटी जाके 70 रुपया के दिहल गोला पे जाके किननी बहुत शौकीन लड़का नहीं है 70 रुपया के दिहल 14 में जाके कहता कि स्टील के ले लो 20 रुपए में हम कहनी ना बा जवान के ई लड़का बहुत शौकीन है काड़ा कैसे हो दिया यार सब है हम आग्रह करतनी रिक्वेस्ट करतनी कि काड़ा किनल जावे क्या खातिर 70 रुपए चिनौटी बढ़ेंगे मेरी पितरी मोबाइल में फोटो आइल बहु कर देले बन विदा करो लो के सासाराम कहियो काड़ा के फोटो लड़की के इतना झकास आइल भी लड़की के फोटो लोगी का कहे के बियाह करे के बा बियाह करे के मन बा ताकि बाबू साहब नु हो सहू राजपूत के लड़की से करबो जतिवाद कइल जाला ना जतिवाद ना कइल जाला उड़ा देबूगा के कल हम के राजपूत के फोटो रखब लड़की के हमरा के राजपूत ना ना राजपूत ना जादू हो तो जादू से कर तारा काल देखाई भोरे देखी ठीक है बा जादू जी हवा तो तू जादू जी से बियाह करा का हो अल्लाह ये कनी अब देखो को बजे अब भाई टाइम हो गेल 8:30 अभी 8:30 होता मुझे
चलो आराम कर जब मन था कल पुआरा बिगत तो भिखारी भाई जा तारे अपन बहुत देर मनोरंजन कैले हमनियों के बढ़िया लागल टाइम पास भइल ऐसे कर दो ऐसे हाय कर दे खाली कर दो ऐसे खाली का ऐसे बाय का हो गइल हाँ ऐसे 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 हाँ ऐसे ही लड़की पटक तो ये भिखारी हमें इनका खातिर कैली कुछ व्यवस्था काढ़ा उड़ा के ठीक ठीक भाई शादियों कराएगा भैया इनका शादियों करे के बाद देखैबा नु हाँ हाँ आइयो इनका खातिर काढ़ा उड़ा किनाई आ कोनो लड़की लौकत थोड़ा सा नजर में बढ़िया नु तिनका बियाहो करवा देली लड़का बहुत मेहनती एक काम दिन करे बैठे बढ़िया। ना पुआरा जराव हई कर हऊ कर गाई चलाव कुल बड़ुए खेती गृहस्थी में हमेशा बाझल रहला लड़का ई तो इहे मजा बा गाँव के भैया कहत रहनी जानू हमनी के हमनी के कबो कमी ना पड़ला हमनी के खोजत आदमी आवेले हमनी के आग तापत रहनी जा यही खातिर हमनी के रहुआ के सबसे देखावल जाला हाँ। वीडियो यही सब ब्लॉग बनावे स्टार्ट कर ले बस हमनी के साथे रहुआ सब जुड़ल रही जा हमनी के बोर ना होके देव जा अपना गारंटी देतन जा अभी तो एक से एक बेहतरीन पीस मार्केट में धइल बाड़े अभी बहुत बड़ा ट्रक भर के जी है ये बात से इतना बड़ा है हाँ तो फिलहाल अतने हमार हरिओम के मुलाकात तो ये अब समाप्त हुई ये अपना घर जी हैं हम अपना घर जाई तो ठीक बा आज के लिए बस इतना ही जय श्री राम जय श्री राम जिया जिया हो बिहार